जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित गुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ी नाच पार्टी कोड़ापार भंडारपुरी, जिला बलौदाबाजार वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत जस करनी तस करम के लेखा। संगवारी हो, ये गम्मत में आप ला देखे बर मिलही कइसे करनी होथे अउ कइसे ओकर करम के लेखा भगवान ह बनाथे अउ कइसे ओकर फल देथे तेला। त चलो आओ संगवारी, देखथन ये गम्मत। Hello, hello, hello. हाँ, हमर नाटक के नाम हे जस करनी तस करतब के लेखा। देखव का होथे तेला दई ददा मन। हमन मरे जिए बर बाप बेटा हन, लेकिन हमर लड़का कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई पता नहीं हे। लेकिन कोनो डहर ल पता लगाना चाही। काबर बचपन के ओकर माँ खतम हो गे हे। छोटे ल बड़े मही करेंव, माँ का त पापा का, अइसे हे। काबर हमर मन के 15-20 एकड़ जमीन हे, ओ बेचारा काम में जाथे, खेत डहर जाथन त हमर खाना नहीं बने। लेकिन कति डहर गे हे? ए राजेश, ए राजेश, ए देखेस का गा पेटी मास्टर? अभी तो नहीं देखे जी, कहाँ गे तेला? अइसे पता नहीं पाया तहूँ। नहीं पाएंगा। ददा, का करबे, कोनो डहर गे होही, संगी जमरिया वाला लइका हे। अरे लीम अउ आमा के छाँव रे, लीम अउ आमा के छाँव रे। ए राजेश, हमर याद करत होहे, चल तो चला। बाबूजी। हाँ। बाबूजी, काय गो? काय बाबूजी? बेटा राजेश। काय बाबूजी? हमन बाप बेटा हन। आज ही बात है। आय ना भला। काबर? हाँ। बचपन के तोर माँ छोड़ के चले गए हे। हे भगवान, हाँ। आय ना भला। होगा। ते कहाँ आथस, कहाँ जाथस, ते कोई पता नहीं रहा बेटा। बाबूजी। हाँ। मैं संग जौरिया सन में तालाब तरफ गे हँव गो। ते जानत हस, हाँ बाबूजी। एक नजर नहीं देखांव त मोर मन माने नहीं। अजीब बात है बाबूजी। एकर सेती बेटा, एक अंगरी। हाँ गा। अउ एक आँखी। आँखी कहिथे। आय ना भला। ओ बाबूजी। हाँ बेटा। अब मोरो एक झन ददा अच गो त ना, महूँ नहीं देखा त मोला अच्छा नहीं लागे गो। काकर तीन चार झन ददा रहिथे ददा? बाबूजी। काकर? रा, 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 रा। हाँ। रहिथे। कइसे रहिथे बतावँव? कइसे जी? अरे हमर माँ ह रहितिस बाबूजी। हाँ गा। ताने तोर ओकर नइ खपतिस गो। हाँ, हाँ, सही बात है। अउ तैं ओला घर से निकाल देते। निकाल देते। त तोला छोड़ के ओला बना लेतिस। हाँ। अरे ओकरो से नइ खपिस, त ओला छोड़ के ओला बनातिस। त कइसे ओला मौसी सास मानतेंव गो? जाते तो मानतेंव गो। सही बात है बेटा। आय ना? हाँ। हाँ बाबूजी, का बात है? मैं एक ठन सोचे रहेंव बेटा। का बात है बाबूजी? मैं अइसे कहिथँव। कइसे? काबर हमन खेत जाथन। जाथन। आय ना भला? हाँ बाबूजी। त हमर खाना बिगड़त हे। बाबूजी। हाँ बेटा। एक दिन गो। हाँ। मैं पसायेंव ना। हाँ। त ढक्कन ह बुलक दिस गो। हाँ। तहन हमर अंगरी जर गे गो। हो दे। मैं बतावत हँव ना, वही समस्या हमर होथे। हाँ बाबूजी। खेत डहर नइ जान, घर ला देखथन त खाना बनथे। बनथे बाबूजी। त कुल मिला के हमला दोनों झन ला परेशानी हे। अउ खेती किसानी वाला मनखे अन गो। खेती अपन सती कइसे सती बाबूजी? बेटा, आय ना बेटा? हव गा। तैं ट्रैक्टर चलई म मगन रहिथस। मैं मगन रहिथँव बाबूजी। अउ घुर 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 चलाथँव। अउ आजकल के जमाना में बेटा कइसे? बनिहार भूतिहार मिलत नइ हे। नइ मिले बाबूजी। आय नहीं? हव गा। त मैं एक ठन सोचे कहिथँव जी। तैं का सोचे हस बाबूजी? मोर जग बोल ना बाबूजी। मैं तोर शादी कर देतेंव कहिथँव बेटा। देख तो बाबूजी ह बोलथे। हाँ। बेटा तोर शादी कर देतेंव कहिके। हाँ। त रातों रात बाबूजी। हाँ बेटा। क्या बात करथस बाबूजी? हाँ। तैं शादी कर दूँ कहिथस बाबूजी। हाँ गा। अरे तैं शादी हो गे मोर। हाँ। त तोर बहू के साथ में कोन आय जाही बाबूजी? देख बेटा, बहू के साथ में आरा परोसी के रेंगथे बेटा। काबर? ओ जानत हे आरा परोसी मन, एकर कोई नहीं बिचारी कहिके साथ देथे गा। बाबूजी। हाँ बेटा। पारा परोसी बस्ती बाबूजी। हाँ। मात्र 8 दिन ते 4 दिन ते 1 महीना जाही बाबूजी। हाँ गा। तान तोर बहुरिया के साथ में कोई जाने वाला नहीं है बाबूजी। वो बनत ला जाही गा। त मैं बोलथँव बाबूजी। हाँ। शादी के जगह में मोर माँ खोज के ला देते बाबूजी। हाँ। मोर ए आत्मा तर जतिस बाबूजी। देख बेटा। काय बाबूजी? वइसे हो नहीं सके बेटा। नहीं काबर बाबूजी। काबर का तो। हाँ। तैं अच्छा तरीका से अब लइका नहीं हस, सज्ञान हो गे हस। हाँ बाबूजी। ए मौसी माँ का होथे? का होथे बाबूजी? तेला दुनिया जानत हे। बाबूजी। ओकरे सेती कहे हे। हाँ। सउत बने, फेर सउत बेटा बने नहीं कहे, बेटा वइसे नहीं हो सकय। मैं तोर शादी करहूँ गा। वो तोर समझ हे बाबूजी। हाँ। अउ कई झन मौसी माँ बाबूजी, हाँ गा। अपन सग बेटा सन अपन कब्जा में रखे थे बाबूजी। सही बात है बेटा, अइसे नहीं हो सके बाबूजी। हाँ। मगर मोला शादी के जगह में बाबूजी मोर माँ खोज के ला देते, त ये मोर आत्मा तरन हो जातिस बाबूजी। काबर? हाँ बेटा। मैं बचपन से बेटा कहे के थे भानी बाबूजी। कोनो हाक पारत होही तेकर याद रखे होबे बेटा। बाबूजी। काबर? संगी साथी सन में तालाब जाथँव बाबूजी। जाथस। थोरको लेट होथे त ओकर माँ का बोलथे बाबूजी? हाँ बेटा। ए बेटा, के चिल्लाथे त काय माँ कहिके दौड़ते हुए आ गला मिलथे बाबूजी। वाजिब बात है बेटा। ए मोला गला मिले के मौका आज नहीं मिले, माँ कहे के मौका नहीं मिले बाबूजी। हाँ। त मोर बर माँ खोज के ला दे बाबूजी। अउ तोर शादी करबो त नहीं बने बेटा? नहीं बने बाबूजी। त तोला ममता के जरूरत हे। माँ के ममता। हाँ, माँ के ममता। बाबूजी। हाँ, त मोर माँ खोज के ला दे बाबूजी। आई माँ, माँ कहिहूँ त काय बेटा। अब कत्ता मोर मन गदगद होही बाबूजी। वो तो वाजिब बात है बेटा। हाँ बाबूजी, त मोर बर माँ खोज के ला दे बाबूजी, तोर पाँव परत हँव बाबूजी। देख बेटा, हाँ। आज तक तोर कहना ल नहीं काटे हँव। नहीं काटे बाबूजी। लेकिन मैं अइसे कहिथँव बेटा। कैसे? मौसी माँ के सेती शादी कर देते, सुंदर बहुरिया आतिस, खाना बनातिस, अइसे कहिथँव बेटा। नहीं बाबूजी। हाँ। मोला शादी के जगह मोला माँ के जरूरत हे बाबूजी। हाँ। अच्छा, कोई बात नहीं। हाँ बाबूजी, मोला माँ खोज के ला दे बाबूजी। तैं जैसे हाँ। आर्डर देबे बेटा, हाँ। मैं वैसे करहूँ। ठीक है? बाबूजी। हाँ बेटा। अउ मोर बर माँ खोज के लाबे गो। हाँ। अउ तहन माँ ला। हाँ। माँ कहिहूँ न गो। हाँ, नहीं कहबे बेटा। त काय बेटा, अइसे कही न गो। वाजिब बात है बेटा। बाबूजी। लेकिन घरेच में रहिबे बेटा। हाँ बाबूजी, मैं घर में हूँ। दाल चावल सब पड़े हे। हाँ। है ना? हाँ बाबूजी, मैं घर में हूँ। काबर हमर घर जतनैया कोई नहीं है। जा ना जल्दी गो, मोर माँ खोज के लाबे बाबूजी। अउ नहीं मिलही त कैसे करहूँ? हाँ। हम रोबो। फेर रोबे अब। काय गो? अरे दादा, मिल गे त मिल गे। हाँ। एक झन ह सियान बता रहिस मोला गा। हाँ। तोरे लइक हे मंडल एक जगह। हाँ। सगनी में। अइसे? अगर कोनो तोर दिल ह बनाए के होही। हाँ बाबूजी। त एक जगह पता चले के बताए हे। कसनो होय बाबूजी। त मैं जात हँव फेर त। मोर तो माँ कहे के जुबान से माँ कहाँ बाबूजी। हाँ, वाजिब बात हे बेटा, काबर? ते कोरा म रहे ना, हाँ। त माँ तोर खतम होगे। खतम होगे बाबूजी। माँ देखेच नइ हे। देखेच नइ होगा। एकर सेती सब तोर संगवारी मन हाक पारत होही। हाक पारथे। आ ना बेटा, अइसे कहिके त का हे माँ? माँ के यही बात हे। हाँ। तोर ख्याल में बस गे हे। आय ना बेटा? हाँ बेटा, हाँ बाबूजी। ले घरेच में रहिबे बेटा। जल्दी लाबे बाबूजी, हैं? ले मैं जात हँव, ते घरेच में रहिबे। हमर बाबूजी ह, हमर माँ लाही रे। रा, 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 रिहर्सल कर लेथँव। काबर? मोला माँ कहे के कोई ये जुबान ह नइ हे, त माँ कहूँ, त काय बेटा कही, चल रे दादा। जल्दी जा बाबूजी, जल्दी। ले जात हँव बेटा। जल्दी जा, जल्दी। अरे हम तो चले परदेस, हम अच्छा, इहिच आय। काबर बता रहिस तिही ग्राम इही हर आय, लेकिन आवाज लगा के देखँव। ए, मंडल मन नइ हे का गा? अच्छा, ओकर नाव ल बता रहिस हे, ओकर पिताजी के ओमकार नाव रहिस, ओमकार गायकवाड़। Hello, hello, hello. ए, मंडल मन नइ हे का जी? या, कोन जी? साहेब। साहेब, या, कइसे बाबू, कति बर ले आवत हस गा? मैं हा? हाँ। मैं वो धमतरी जिला रहिथँव गा। त कइसे आना होही जी? अउ तोरे करा बड़े जनी काम लेके आए हँव। का काम रहिस मोर करा? देख दादा, रिस मत करबे। रिस नइ करँव गा। काबर? पहुना घर पहुना आथे। हाँ, हाँ। आय ना भला? हाँ, सही बात हे। त मैं रईपुर जिला के देमार के रहने वाला हँव। अच्छा। हव गा? देमार। हव। ठीक, ठीक। सुना। त तोरे घर एक झन लड़की बइठे कहिके सुने रहेंव, तब आए हँव दादा। अच्छा, त वो एक बात अइसे बाबू। हाँ। सही बात हे। हाँ। मोरो संगवारी जो हे पेटी मास्टर। हाँ, कोनो जगह गुठियाए रहे होबे। जा रहेन त कोनो जगह बने असन सगा आहे त बताबे। हाँ, हाँ, हाँ। पेटी मास्टर अइसे कहिके। उही अच्छा मोला बताइस हे। त हाफ केला तो हवय बाबू। हाँ। बेटी हवय मोर करा। अच्छा, ठीक हे, कोई बात नहीं। त तोर का का काम करथस, कइसे कइसे जी? भाई के मोर खेती बाड़ी वाला। खेती बाड़ी वाला हे? हाँ। कतेकन खेती खार हे तेमा? अरे हवय दू चार टेपरी। मोर करा कम से कम 20 एकड़ जमीन हे दादा। अच्छा, अच्छा, बने रोंठ किसान हस। अउ ट्रैक्टर उट्टर तक रखे हँव, हलवा झलवा। हाँ, हाँ। चलत मोर काम हा। ठीक। लेकिन मोर करा एक झन लड़का हे भाई, काबर झूठ मार के गलत बोलना बेकार हे। वो लड़का कतका बड़े हे जी? मोर लड़का जवान हो गे हे। अच्छा। खेती बाड़ी ट्रैक्टर उही चलाथे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। पढ़े लिखे नइ हे भाई। हाँ, हाँ। हाँ होगा। त का नाव हे बाबू तोर गा? मोर? हाँ। अइसे गोतियार ल कहिबे नहीं। हाँ। त मैं भीखमंगा गोतियार हँव। अरे। हव जी। भीखमंगा गोतियार नइ सुने रहेन, फेर ये कति मेर ले आगे जी? अरे मैं जोगी गोतियार हँव जी। जोगी? हमरे बड़े भइया चावल देथे त खात होबे। अच्छा। जोगी गोतियार हँव भइया, ददा मैं हा। हाँ। हव। जोगी गोतियार, नाम हा? सनत जोशी। सनत जोशी। हव। ठीक। देख, बात अइसे हे सनत जोशी जी। हाँ। हम दूध म जरे हन त मही ल फूंक के पीबो। वाजिब बात हे दादा। ठीक हे। हाँ, वा। हमार बेटी एक ले दू होय ल जात हे। हाँ, तोरो राइट बात हे। त खानी बानी तोर कइसे हे, का हे? मैं साधु संत आदमी हँव। हाँ। हमर घर कोई चीज मांसाहारी चलबे नइ करे, शाकाहारी वाला हन। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, होगा। देख गा। हाँ। हम एक बार के दरुहा के चक्कर पड़े रहेन बाबू। हाँ, तेकर नाम से थोड़ा ज्यादा बात ला सरेखे ल परत। सरेखे ल परत गोठियाय ला। वाजिब बात हे तोरो। हाँ, बाद म हाँ। लबारी झबारी अउ कहीं बात होही त फेर मुश्किल जाही थोड़ा से। ओकर बर चिंते मत कर। तो ठीक हे, मोर तो हवय बेटी घर म, लेकिन वो कहूँ के वो हे बुलावत हंव। अउ तो बुला ले, बुला ले। ए, नहीं सुनस बेटी, बिमला कहाँ चल दे वो? एहू लइका ह एके झन इहू रहिथे, एती ओती उहू ह घूमत रहिथे। त सुनत हस जी? हाँ। ओकरो एक झन लड़का हे। अच्छा, तोरो नाती एक झन हे? नाती हवय मोर बेटी के। वो कतका बड़ हे का? छोटे मोटे होही? छोटे मोटे नहीं हे, सिविल इंजीनियर करत हे। अच्छा, इंजीनियर कॉलेज करत हे? अउ 2 साल हो गे, चार सेमेस्टर बचे हे। अइसे? चार सेमेस्टर हो गे। अच्छा। ओकर अउ भारी लंबा खर्चा हे। खर्चा मतलब रहिबे एक साल में 1.5 लाख रुपया ओकर फीस हे। खर्चा पानी करके सब टोटल? सब टोटल नहीं, ओकर स्कूल के फीस हे। अइसे त बढ़िया। 50,000 रुपया ओकर आना जाना, कपड़ा, कॉपी, पुस्तक, पेन। हाँ, वो वाजिब बात हे गा, जे पढ़त हे, पढ़ावत ही जानही ओकर खर्चा ही ला। जानही, हे नहीं? हे ना? त वो ह सिविल इंजीनियर पढ़त हे। हाँ। 2 साल हो गे, 2 साल अउ बचे हे। कोई बात नहीं दादा, एक लड़का मोर हे, एक लड़का वो हे, दू लड़का हो जाही। त ओकर तोला भार बोहे लगही सनत। हाँ, खर्चा पानी ला। सुनत हस, खर्चा पानी ओकर जो भी हे। हाँ। हाँ, ओकर माँ जाहे तिहाँ उहू जाहे जी, मोर वाजिब बात हे गा, वाजिब बात हे। अब बाद में इनकार करबे। हाँ। या कोई भी भावना करबे ते बात अच्छा नहीं माने जाए। हाँ, सही बात हे। ओकर चिंता मत कर दादा। ठीक हे। हाँ, होगा। तोरो एक झन बेटा हे कहाथस। हाँ, मोरो एक झन बेटा। बेटी के बेटा हवय, मैं बुलावत हंव मोर बेटी ला। बुला मन पसंद आ जाही तुंहर दोनों के। अरे मोर का हे, खाना बनइया होगे, तहन टेंशन खतम। अरे वो सब ठीक हे जी, त मोर बेटी हे जब पास करे तब। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। बुलावत हंव। काबर? हम हाइट में छोटे हन गा, अउ तोर बेटी ऊंच ऊंच होही त नहीं कहे सकन दादा। देख, हमन हन जी ऊंचा पूरा, तइसे हमर बेटी हाँ। बना के। त ए बेटी बिमला कहाँ चल दे वो? अई का होगे बाबू, का हे गा? या का होगे, कहाँ चल दे रहिथस बेटी? सुनत हस बाबू, मैं तालाब डहर गे रहेंव गो। अच्छा, सुनत हस? हाँ। ए सगा आए हे, पानी दे दे बेटी। कोन गांव का हे गा? अरे डेमार रथे, धमतरी अभनपुर जगह के। धमतरी जिला। धमतरी जिला, पानी दे दे बेटी। मुठा अभे लइका। खुशी रह हमारा बेटी। तैं कइसने कइसने आशीर्वाद देथस बाबू? कइसे? काय मुठा भर लइका होय के? मैं बढ़िया आशीर्वाद देवत हंव बाबू। अरे हमन सुनेन आशीर्वाद देवत जा चुरी हमन रहा हे। अरे मुठा भर के समझे नहीं बाबूजी। अरे हमन ओला नहीं समझे। ए मुठा बंधाय ते कामे मुठा भर होगे। हाँ। अउ छरियाए त कइसे होगे? पाँच ठो होगे। पाँच झन लइका होवय कहात हंव जी। अच्छा, अच्छा। देख, पढ़े लिखे तुमन थोड़ा से घता हे। हाँ। ठीक, हम सियान आदमी, ओतका बात ला जानकारी नहीं हे। हाँ। त ठीक हे, सुनत हस बाबू, कोई बात नहीं। हाँ, हाँ। त ए बेटी, एक ठो बात पूछत हंव। काय बाबू? मोर संगवारी मन जगह चर्चा करे रहेंव। हाँ गा। बने असन सगा लइका मिलही, त मोर बेटी के लइके बताबे मास्टर अइसे कहिके, अउ उही बताइस हे कहात हे, त पूछत पूछत ए ह आय हवय। सुनत हस बाबू? हाँ। अतेक दिन ले बइठ गेंव, कतेक दिन ले तोर कोरा म समाहा कहिथंव बाबू। ठीक हे बेटी, कोई बात नहीं हे, उही बात ला ओला बताय हवंव। अउ वो कहात हे, एक झन लड़का हे, 20 एकड़ जमीन हे, अइसे कहिके बोलिस हे, त महूं कहे हंव, मोरो बेटी के एक झन बेटा हे। बताएच ना। बताए हवंव, वो पढ़त हे, इंजीनियर कॉलेज करत हे, अइसे कहिके, त ओकर भार भरोसा तोला लगही बाबू, यदि मन पसंद आ जाही तब, अइसे बताए हंव बेटी। सुनत हस बाबू? हाँ। मैं जाहंव ते मेर तो मोर लइका जाबेच करही ना। हाँ, उही बात ला बोले हंव ओला, वो ओकर माँ जाही तिहाँ जाही बाबू, अइसे कहिके। ओकर भार भरोसा लिही ना, तेकर घर जाहूं बाबू। त सुनत हस सनत जोशी जी? हाँ, बता ना दादा। ए ही बेटी हर आय मोर, बिमला नाम हे एकर। हाँ, ठीक हे बाबूजी। अउ ओकर बेटा के राकेश नाम हे। अच्छा, राकेश नाम हे, ठीक हे। हाँ। अउ मोर बेटा के राजेश नाम हे। राजेश नाम हे, त बढ़िया। राजेश अउ राकेश। राकेश। एक नंबर नाम फंसे। नंबर हे। हाँ, होगा। मोर बेटी के बिमला नाम हे। हाँ, हाँ। बिमला गायकवाड़। हाँ, हाँ। ठीक? हाँ, ठीक, ठीक। त इही बेटी हर आय। हाँ, कोई बात नहीं हे। इही दमांद बाबू बनिहा कहिके आय हे बेटी। अब तुंहर मन के मन पसंद हे। सुनत हस बाबू? हाँ। जेन लिखा रहिथे करम के लिखा तेला नइ कटाय गो। अब एकरेच बर मोर जाके हे, त मैं चल दहां कहात हंव। ओ दर के हे, दरुहा के चक्कर पर गे रहे बेटी, देखे हस कइसना गति करे तेला, अब ए बिचारा ह नहीं पियंव खांव कुछु नहीं, सादा सादा दाल भात वाले हन भैया, अइसे कहिके बतावत हे, त बढ़िया हे, हैं? त मन पसंद हे त अपन अभी असन बात कर लो जी, ठीक हे सनत? बिल्कुल, बिल्कुल। सुनत हस बाबू? हाँ। मोर मन आ गे गा, ओकर मन आए गा नहीं, तो पूछ ले कि तो। मन आ गे हे, अइसे सब सही, सब सही हे। हाँ, हुआ। मोर बेटी हा मन आ गे हे। हाँ, हाँ, ठीक हे ना बाबूजी, ठीक हे, कोई बात नहीं। मैं लेकिन ना अइसे कहिथंव, काबर आना जाना होथे धुर्रा, मैं अभी तुरंत लेगहूँ कहात हंव। त तैं सब चीज पूरा कउहा धर के आ गे? हाँ गा, सब चीज ला ले हंव। लुगड़ा कपड़ा? हाँ, सब चीज लाए हंव। त ठीक हे। हाँ। बेटी बिमला, त अइसे कर, हाँ। दार ला भिंगो डर अउ बड़ा बना दे, मिर्ची भजिया पूड़ी उड़ी बना ले बेटी, अउ अपन खा पी ले मस्त, अउ सांझ ले तहाँ अपन चले जाओ, ठीक हे? कोई जरूरत नहीं लागे दादा, टाइम मत करा। काबर गा? अरे सब फल फलहरी ले लेबो आजकल, वो जमाना कट गे गा। अरे मोर हाँ, हाँ। देख हे के। तोरो बात वाजिब बात हे कि नहीं? हाँ, गा। अउ तुमन नहीं मानिहा त का? हाँ। त ठीक हे बेटी, त नहीं बनावस हो? कहाँ बनावत हे बाबू? त तोर कपड़ी कपड़ा मन ला मस्त बेग उग म सुघर पटिया उटिया के धर ले। हाँ। अउ वो दे, वो लड़का ह लाए हे लुगड़ा कपड़ा अपन। हाँ। ठीक हे? त वो साड़ी वाड़ी मन ला तोर जोर जंगार ले। हाँ। अइसे कहिथंव बाबू मैं, हाँ। हाँ। अउ वो कॉलेज गे होही, लड़को ल भी बला लेते, अइसे के कहना हे मोर गा। ओ हाँ, समझत हे। काबर पढ़े लिखे हे, नाराज मत होवय, अइसे कहना हे मोर। नाराज तो नहीं होवय। हाँ। शिक्षित लड़का हे मोर। हाँ, हाँ। नाती हे। हाँ। वो ह अभी स्कूल गे हे। हाँ। वो ह समझ जा 2:30-3 बजे, 3 बजे के लगभग वो पहुंचही। हाँ, ले चल। ठीक हे, हो सकथे त रस्ते मुलाकात हो जाही। हाँ, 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 ठीक। या तो फिर एक दू दिन के गेला घरे म आ जाही। घरे म आ जाही। ले, कोई बात नहीं बाबूजी। ठीक हे, नहीं तो फिर का, तब तक बाद में तुमन हाथ लेगे हो जी। हाँ, ले बन नहीं तो मोला लगथे वो नहीं रुके, वो आतेच होही। हाँ, ले चला बाबू। हाँ, तैयार हो गे बेटी? हाँ, बाबू, तैयार हो गे। तो कपड़ा उपड़ा बैग उग ला धर ले। हाँ। हेलो। जा दुलौरी बेटी, तैं मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी। सुनत हस सनक? हाँ। अम्मा से दे जा बेटा, धीर लगा के। हाँ। सुनत हस बेटी? हाँ, बाबू। अउ सुघर बढ़िया रहिबे। अउ एक आध हफ्ता के ला मैं ह आहूँ घूमे असन देखे ला। एक आध हफ्ता के बाद आ जाबे। हाँ, एक आध हफ्ता के बाद मैं आहूँ, जरूर आहूँ। सुनत हस बाबू? हाँ। ज्यादा चिंता संसो मत करबे बाबू। अरे का चिंता करिहँव बेटी, चिंता करिहँव तभो का करिहँव? हैं, मोर जिंदगी कइसे भी करके अपन चलाहूँ। तुमन सुघर अपन जिहव, कहाँ मस्त रहिहव, दोनों ठी बाल बच्चा संभाल के रखबे मोर हीरा। हाँ। अउ कोई प्रकार के मोर तरफ चिंता करे के कोई बात नहीं है। सुनत हस बाबू? हाँ। तभो ले अपन ख्याल रखे रहिबे बाबू। ले ठीक है, मोर ख्याल रखे बेटी। लेकिन स्कूल आवत होही अउ राकेश ह, लेकिन आवाज लगा रहे थे, अगर कोनो आवत होही तो जल्दी। अरे वो ना, कहाँ आवाज लगाहूँ दादा, वो कति जगह आए तो का करे, वो आते जो है। चल हाँ। ठीक है, तुमन अपन ले। हाँ, साहेब सतनाम से। हेलो। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार, मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार, मोला बड़ा नीक लागे। ए, बिमला। आई, का होगे कहिथँव? ए जी, हमर मकान हे। यही तुम्हर घर हे? हाँ या, लेकिन ते खड़े रह। हाँ। हमर राजेश ला आवाज लगावत हँव मैं ह। हाँ। काबर तारा देवा हे घर में, कोनो गे होही तइसे लगथे। हाँ। ए बेटा राजेश, ए बेटा राजेश, ए राजेश, कहाँ गे त कोई पता नहीं है। बर कल के गे हे वो हा, मोर बर माँ खोज के लाही। तब माँ कहूँ, त काय बेटा, साला दादा, दरा ना ना ना, डा डा ना। ए राजेश। ए दे बाबूजी पहुँच गे तइसे लगत हे। चल जल्दी जाओ दादा। या बाबूजी, हाँ। पाँव परत हँव गो। हाँ, बाबूजी। हाँ बेटा, काय? लाएस गो? नहीं मिलिस बेटा। ए दादा, ए, रोबो हम। फेर रोए चालू कर दिस। अरे लाए हँव दादा, लाए हँव। लाए बाबूजी। हाँ बेटा, लाए हँव। ओ, कहाँ हे गो, कहाँ हे गो? वो दरवाजा में खड़े हे। हाँ। ओला पानी दे दे बेटा। पानी? हाँ, होगा। हाँ बाबूजी। हाँ। मैं पानी देवत हँव गो। हाँ। डरा ना रा ना, रात रा रा। अब तो माँ आगे। अउ माँ कहूँ, त काय बेटा, प्यार से बोली। ए माँ, ए दे पानी माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए माँ, ए माँ, काय गा? ले लो, पप्पी ले दे। हाँ गा। चल। हाँ। चल माँ। ए, राजेश। हमर मन मत पुचुर पुचुर लागत हे। ए बेटा राजेश। का हे गा? तोर माँ आगे। हाँ बाबूजी। एक झन ओकर लड़का बेटा तोर भाई छोटे अउ हे। अउ लड़का हे गो? हाँ होगा। बाबूजी, एक नंबर के हे बाबूजी। हाँ, वो कॉलेज पढ़त बेटा। कॉलेज? वो कॉलेज? अउ नौकरी कोर्स करत हे। अइसे? बटालियन के। अउ मैं किसनहा हँव बाबूजी। किसनहा बेटा। काबर? हाँ। बाबूजी। हाँ बेटा। खेती अउ अपन सती कहिथे हाँ जी, अपन आय ना? हाँ बेटा। त बाबूजी, हाँ बेटा। मैं किसनहा हो गया हूँ। हाँ गा। वो ह पढ़इया हो गे। पढ़इया हो गे। त क्या पूछत हस बाबूजी? आने कर बर कोनो नौकरी लग गे। हाँ बाबूजी, हाँ। त वो सोचत रहेन तेला लेबो कहात हन। कइसे? काला? हार्वेस्टर। हाँ बेटा, घर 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 में चलाहूँ ना गो। हाँ, टप टप उठाही, टप टप। हाँ। ओ। बनिहार नहीं मिलत हे। हाँ, नहीं मिलत हे बाबूजी। हाँ गा। हाँ। त मैं अइसे कहिथँव बेटा। काय कहिथस? काबर तोर माँ आगे। हाँ। अब तोर हाथ में तारा चाबी रहिस हे। मोर हाथ में सब दिन हे बाबूजी। ओला तोर माँ ल दे दे। मैं तारा चाबी मोर माँ ला सब देथँव बाबूजी। हाँ बेटा, तभे तो खाना बनाही गा। अउ काबर? हाँ बेटा। बाबूजी। हाँ। माँ खाना पकाय हे। हाँ गा। मैं खेत तरफ जाहूँ। हाँ जी। हम तो किसनहा आदमी अन, मनखे अन गो। आय ना? किसानी करबो नहीं। खेती अपन सती कहिथे ना गो। हाँ बेटा। राहेर बोवाय हे। बोवाय हे। तिंवरा बोवाय हे। तिंवरा बटरी बोवाय हे। बटरी बोवाय हे। चना बोवाय हे। मैं अइसे कहिथँव बेटा। हाँ बाबूजी। ओ तिंवरा उमन बने हे, काबर का तो? हाँ बाबूजी। असो थोकन कीड़ा लेके हाँ बाबूजी। पेड़ ला काटा ते मन बने हे नहीं? हाँ। हाँ, ले चल बेटा। हाँ, ठीक हे बाबूजी। त मैं ह तारा चाबी माँ ला सौंप देथँव बाबूजी। हाँ बेटा, दे दे बेटा। चाबी रोगहा गोदरेज में हे। चल दादा, अब ए घर के तारा चाबी मोर माँ ला सौंप देथँव। ए माँ। माँ, माँ कहिथस ना वो, माँ कहिथस। काय बेटा कहिथस, तहीं मोर आत्मा एकदम खुश हो जाथे माँ। देख माँ, अतका दिन ले घर के चाबी मोर हाथ में रहिस हे माँ, अब ए घर के चाबी तोर हाथ में रख ले माँ। काय हे माँ? हाँ माँ, हाँ माँ। सुनत हस गा? काय? अभी आके मैं घर म खड़ा होवत हँव। हाँ माँ। अउ ते तारा चाबी मोर सौंपथस, मैं कहीं नहीं जानँव बेटा, अभी धरे रह। देख माँ। हाँ। ते कइसे वइसे सोचथस माँ? अब काबर? ए हमर ए घर अतका सुंदर लगिस हे माँ। हाँ, ए अंगना दुवार अइसे लगत हे मोला, स्वर्ग से सुंदर लगत हे माँ। ते घर में तैं रहिबे माँ, आने के तारा चाबी तोर सौंपत हँव माँ। हाँ गा। अउ मस्त खाना पकाबे माँ। हाँ। मैं जाहूँ खेत तरफ, काबर हमर 15-20 एकड़ जमीन हे माँ। हाँ गा। नानमुन किसनहा नोहन वो। काबर सियान मन ह कहिथे, हाँ। खेती अउ अपन सती कहिथे, हम किसान खेती नहीं उपजारबो। हमर मन करा कोई चीज के कमी नहीं। कमी नहीं बाबूजी। त मैं खेत तरफ जाहूँ माँ, हाँ। त खाना पका के रखबे। के नगा बाबू? हाँ, ना? हाँ, तो भाई आगे तइसे लागत बेटा, मिल लेते। हाँ, हाँ बाबूजी, मिलवा ना गो। चल तो जाँव गा, मोर माँ रहिस एक झन, ते बना के चल दे कहिथे, हमर दादा फोन कर रहिसे, हमर नाना हा, चल जाँव महूँ हा। ई घर हरे तइसे लागत हे। ए, पाँव परत हँव माँ। ते कइसे इहाँ आ गेस? सुनत हस गा? हाँ। कतेक दिन ले मइके म रहिते बेटा, कोनो मेर तो जाय ल लागही महूँ ल गा। त बाबूजी काती हरे? ये दे खड़े। ये हरे? एकर तो साइज बेकार हे। ये दे। कइसे साइज बेकार हे? छोटे हे तो। अच्छा, छोटे। अब कइसे बाबूजी कहाहूँ एला? का हो गे गा? नता म बाबूजी के का हो जाही? ले चल, कहि लेथँव का होही। पाँव परत हँव। आनंद रह बेटा। हाय? अब भइया तको हे। हाँ। जय हो। हाँ, भौजी। पाँव परत हँव। जय हो, जय हो, जय हो। नौकरी, नौकरी जल्दी पाही। अरे, अरे बाबूजी। हाँ बेटा, इही हरे। मस्त हे बाबूजी। हाँ गा। दोनों भाई घर में मस्त मालिक बन गे हन बाबूजी। हाँ गा। वो हो गे पढ़इया। अब ते हो गे किसनहा। मैं हो गे हँव किसनहा। हाँ गा। हाँ बाबूजी। अब घर हमर कतका आनंद लागिस बेटा। भारी आनंद लगत बाबूजी। ओहो, घर चमकत वो। लेकिन हाँ। राजेश, काय बाबूजी? ये खेत डहर जाहूँ कहिथस बेटा? मैं खेत तरफ जाहूँ बाबूजी। लेकिन ते जाबे, लेकिन खाना के बेर बिल्कुल आ जाबे। काबर रे, सामने वाला न गो? हाँ। बरतिहा मन ह खेतेच म लाथे गो। हाँ, ले जा, लेकिन झगरा उगरा मत होबे बेटा। नहीं हो बाबूजी। हाँ, हाँ। तो वो ना, हाँ। वो यादव भइया मन ह, हाँ, हाँ। गरवा ल ना, हाँ। खेतेच म ले गे रहिथे गो। ले जा बेटा, ता। हाँ, तो मैं खेत में जात हँव बाबूजी। हाँ बेटा, हाँ बेटा। जाहूँ गो। हाँ, जा बेटा। जात हँव। ले जा बेटा। जात हँव। खाना के बेर आ जाबे आय। सुन ना बाबूजी। हाँ बेटा। महूँ ल कॉलेज जाना हे बल्दी, टाइम होवत हे। तोला कॉलेज जाना हे? हाँ। ए बिमला। माँ। ए बिमला। कॉलेज जाना हे त खर्चा पानी लागथे। हाँ। लइका हा कहाथे, दू चार पइसा होतिस ते कॉलेज जाय बर देतिस कहाथे। लेकिन बिमला, ते खाना ला जल्दी बना डर, काबर वो लड़का खेत डहर गे राजेश हा, अउ ये कॉलेज जाही, थोड़ा बना देबे खाना उना त गरमे गरम खा के अपन ये स्कूल चल दिही, जब तक वो लड़का आ जाही। लेकिन ए बेटा राकेश, कतेकन नोट उट के जरूरत हे, पइसा? दे देना 10-20 हजार। 10 अउ 20? हाँ। 30 हजार कह दे। नहीं, 20 हजार दे दे। 20 हजार? हाँ। ले, कोई बात नहीं बेटा, वो कले निकाल के लाय हँव, अब मैं तोर पढ़ाई बर कमी नहीं करँव। ए बेटा। बने खर्रा हे का गो? पूरा कले निकाल के लाय हँव बेटा, बैंक ला। कोन सा ने? धमतरी ला? हाँ, धमतरी ला हे। हाँ। लेकिन बेटा, हाँ। ये बने पढ़बे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे बेटा, ठीक हे? हम अपने रस्ता म जाबो, अपने रस्ता म आबो। सुनत हस बेटा? काय? ते पइसा कौड़ी धर के जाथस, ज्यादा भकर भइया खर्चा मत करे कर। नहीं करन हम, हाँ। जतके खर्चा ततके करबे। हम तो गुटखा ल छीबे नहीं करन। हाँ, ओकर सही कहाथँव बेटा। अउ दारू पीबे नहीं करन, नाक के खाल्हे म भले डाल लेथन। ले जा। थोड़ा बहुत। ए राकेश, जात हँव। मैं थोकन धमतरी जात हँव। हाँ। अपन खाना अपन खा लूँ, अब चल दे बेटा। हम नहीं, हाँ, जात हँव, नहीं जाने लागे। हाँ, ले जा बेटा। ले जात हँव। जाबे आगा? हाँ। चल दे, मैं खेत तरफ आगे हँव, अउ बस इही रस्ता में बइठे रहे हँव। काबर? ते आना जाना लगे हे। काबर? रोगहा मन ह राहे ल उड़थे इसी। हाँ। ए भाटा बारी मा मोर दौना। ए भाटा बारी मा मोर दौना। चोरा लुकिया। ए दे, पहुंच गेंव खेत मा, अउ खेत मा बइठे रहिथंव। काबर? अउ चल, महूँ ल जाना हे कॉलेज गा, जल्दी जाना चाहिए, टाइम होवत हे। ए दे, खेत मा पहुंच गे हंव, अब मेड़ मा बइठे रहिथंव चुपचाप। ये पढ़े ल जाए के बेरा, पढ़ के आए के बेरा, तोर डहर देखते रहिथंव। ल उरे डरे हे, पूरा खून ल झर्रा डरे हे। रह ले ले, रह ले ले। आदमी गरीबी काय नहीं करवावय, अउ गरीबी सबसे ज्यादा बीमारी हे। मोर माता पिता सब झन गरीब रिहिस, महूँ गरीब हंव। अइसे अंत आइस, मोर माता पिता बहुत तकलीफ के जीवन जीस, अउ मैं कर्जा में एकदम पाए पाए में बूड़ चुके हंव। अब महूँ कुछ मेहनत करंव या फिर कुछ काम करहूँ, तभे मोला वो पैसा ल छूटे ल लागही। अब देखव का मोर ऊपर होथे तेला। बिनी संगवारी के हो, बिनी संगवारी के लागे जइसे डर, कइसे पहाई। कइसे पहाही ये बाली उमरिया, कइसे पहाही ये बाली उमरिया। देख तो, मैं तो अपन रद्दा में जात हंव, मगर कहाँ से इतना सुंदर लड़की आथे, बहुत अच्छा लगत हे। थोड़ा बहुत गोठिया लेतेंव का? रा तो रा, बीच खार में आए हंव, कोनो किसनहा जोगी डबरी बना हे का? काबर? रोगहा उहाँ के मेचका मन टुड़बुड़ टुड़बुड़ गोठियाथे का जी? रा तो रा, पता लगाना चाहिए। एकर से बात करंव त करंव कइसे? अगर एकर से मोर शादी होतिस, तो माँ कसम मस्त लगतिस। कइसे बात करंव? अरे, एक ठो ट्राई मार के देखन दे, कम से कम एक ठो गोटी मार के देखन दे। एक गोटी मारे हंव, त चिटोपोट नइ कहिस हे। अइसे लगथे, मतलब गेर में आ जाही अइसे लगथे। अरे, गेर ह फंस जाही बे। अरे, एके गोटी मारा रे सना नाना जा। अरे, एके गोटी मारा रे सना नाना जाए, दूसरइया गोटी मारा। चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा, भाजी फूल मोर धरती जवानी के दिन, चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा, भाजी फूल मोर धरती जवानी के दिन, चिरैया ला के गोटी मारा। ए! काय? ते मोला काबर गोटी मारे? का होगे त मार दे। अरे रा तो रा, चिरैया ला के गोटी मारा कहिथे। अरे गोटी मत मार बे, साले बड़े जान पत्थर मार ना रे। मार दे त का होगे तेला बता। अनजान लड़की ल गोटी मारबे त का होही ते नइ जानस का? प्रेम होथे का होथे? सुनत हस? का हे? तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम पूछत मतलब आ जाही। लाइन म तइसे लागत हे। मोर नाम राकेश हे, राकेश। राकेश नाम हे? हौ। अब्बड़ सुंदर नाम हे गा, राकेश। सुनत हस? का हे? ये कोनो पैसा वाला हो जाही नहीं, मोर गरीबी भागीच। इच ला मुर्गा बना। सुनत हस राकेश? का ए? कहाँ जात हस केहेंव? मैं हा? हाँ? मैं कॉलेज जात हूँ। कॉलेज जात हस? हाँ। महूँ सड़क तक के मोला पार करा देतेस। अब्बड़ हे लागत हे। सुन ना। हाँ? मोर नाव ला पूछे हस। हाँ। अउ तोर का नाव हे? मोर नाम के हे? हाँ। तो मोर नाम तो पूजा हे। एकर नाव पूजा हे, अउ मोर नाव राकेश। माँ कसम एक नंबर जोड़ी फबही। सुन ना पूजा। देख के रहिबे। उही पूजा ह तोल पूजा हे बे। सुन ना पूजा। हाँ राकेश। एक ठो बात बोला। का बात हे? अउ कोन गाँव रहिथस? मोला केहे? हाँ। ते कोन गाँव हे? मैं पूछत हँव तोर गाँव ला। मेवा खरोरा रहिथँव। खरोरा में? त? अब महूँ तो डहान के आँव। खरोरा के तीर में। कोड़ा पार, कोड़ा पार। कोड़ा पार नो हे, कुड़ही पार। सुन ना पूजा। हाँ राकेश। पहिली मैं देखेंव। कैसे? कहीं कहि दिही तहन गड़बड़ हो जाए। साले दे छत ह भसकत तइसे लागथे मोला। पहिली मैं देखेंव तोला नजर मा, आँखी मा मोरो समा गे। पहिली मैं देखेंव तोला नजर मा, आँखी मा मोरो समा गे। सुनत हे? का ए? मन मोरे भांवरा के समा गे ओ, चिरैया मोला काबर मारे नैना बान, काबर मारे नैना बान रे। काबर मारे नैना, काबर मारे नैना बान, बिरही दया नइ लागे का, काबर मारे नैना, काबर मारे नैना बान, बिरही दया नइ लागे का, काबर मारे नैना। पूजा। हाँ राकेश। देख तो देख, मोर मन हे भौंरा के समान कहिथे, रोगहा बने नेतिल कस लेबे, अउ कउहा चांची मारबे साले देख भौंरा ला। सुन ना। हाँ राकेश। मैं तोर से ना बहुत प्रेम करने लगत हूँ। चल, का बोलेस? प्रेम। चुप। मोहब्बत। सुनत हस? का हे? ते मोर से प्रेम करथस? हव। सुनत हस राकेश? का हे? ते मोर से प्रेम करथस ना? हाँ। ते मोर से प्रेम मत कर। काबर? काबर का जानथस? हाँ। मोर कतका बड़े समस्या हे तेला मैं जानथंव। का बड़ समस्या ते बता ना, मैं हल करहूँ। फंसिस मुर्गा तइसे लागथे दाई। जौने खोजन तौने पाए। सुनत हस? का हे? मोर ना हाँ। पैसा के जरूरत रिहिस केहेंव जी। तोला? हाँ। पैसा धुन रुपया? पैसा, हाँ, नोट, नोट। अइसे बोल ना, पैसा बंद हो गया आजकल। कतना, कतना के जरूरत हे? कतका कन तब 10-20 हजार धरे होबे। अरे मैं कतको धरे रहूं, तोला का मतलब हे? कतको धरे रहूं? 20 हजार दे देतेस कि। 20 हजार? हाँ। अब मोर संग शादी करबे त देथंव मैं। आ देख, मैं तोर से प्यार करहूँ। हाँ। ते मोर से प्यार करथस। बिल्कुल। ते मोला पैसा देबे। हाँ। त मैं तोर से शादी करबेच करहूँ। हाँ, उही ल त कहत हंव। पक्का ना? पक्का कहत हंव। भुलाबे थोरे? नहीं भुलावां। चल आ। एती आ, एती, एती। रा तो रा, मोला चिन्हे असन लागत हे। काबर? हमर मौसी मासन आए हे। मोला ओकरे असन लगत हे। रा तो मोला अच्छा गौर से आने के देखना चाहिए एमन ला। एमन कोन कोन हे तेला। सुन ना पूजा। हाँ? ओती आदमी दिखत हे, एती आ, एती, एती। देखत हे तो रोगहा जान रही। राम हो चुप्पे चाप सबते रहिथंव। एती काय बाजत हे? बाजत हे? हाँ? मलिन। तोला आवाज नहीं आते? वो अइसने गरवा गाय नइ होही खेत खार में। हो, गरवा, मैं गरवा गाय हंव। हो, मैं गरवा गाय हंव। ए देख, करेंसी, करेंसी धरे। दादा। चुपके से धर, कोनो देखय मत, चार झन। ये ददा रे, 20,000, मोर आधा करजा त अइसने में छुटा गे। रोज हलाकान करे ओ साहूकार हा। एला वो 20,000 ला ओकर कर फेंक के आहां। सुनत हस राकेश? काय? ये देस ना? हाँ। मैं कतना खुश हंव, कतना खुश हंव, कतना खुश हंव, बता नहीं सकती। सही मा। अउ ये पूजा ना सिर्फ पैसा से प्यार करथे, वो राकेश से थोड़ी। ओती जा काय काय गोठियात हस? मैं कहेंव, हाँ। अतका सुंदर पैसा में कभू देखे नहीं हंव, कहत रहे राकेश। हाँ, मैं कहत हंव, अउ कुछ बात करत, का कहत हस? मैं कुछ कहेंव? हैं? नहीं कहेंव। नहीं कहे ना? अब नहीं छोड़त ना? नहीं छोड़ंव, पक्का। सही मा? सही मा। छोड़बे थोरे। नहीं छोड़ंव, कहां था? तोरे हंसना, रेंगना, बोलना। सुनत हस? हाँ। तोरे हंसना, रेंगना, बोलना, छाती ला मारे हो। ए ओ करौंदा, ए ओ गोलैंदा, ए ओ करौंदा, ए ओ गोलैंदा, ए ओ। तोरे हंसना, रेंगना, बोलना, तोरे हंसना, रेंगना, बोलना, छाती ला मारे हो। ए ओ करौंदा, ए ओ गोलैंदा, ए ओ करौंदा, ए ओ काय? अउ काल के बजे आबे? मोला कहे? हाँ। ते जतका बेर बलाबे ततका बेर आहूं। काल 12 बजे आबे। हाँ, पक्का। सही मा? सिरतोन। अउ नहीं आबे ता? टूरा जात मन लबरा होथे, लड़की मन नहीं होवय। आबे ते पक्का ना? पक्का हूँ, कहत हंव। मोरे घड़ी म बज गे 12, काबर मारे टूरी तैं इशारा। मोरे घड़ी म बज गे 12, काबर मारे टूरी तैं इशारा। ए ओ पूजा तोला जान डारेंव ना। ए ओ पूजा तोला जान डारेंव ना। घड़ी म बज गे 12, मोरे घड़ी म बज गे 12, मोला इशारा। ए ओ पूजा तोला जान डारेंव ना। ए ओ पूजा, ए ओ पूजा, तोला जान डारेंव ना। ए दादा, मोरे घर कस लइका लागत हे। ए हा खरोरा मेर के, मोला वहाँ चुरिया दताथे, का ढीमर कहिथे, ओकरे असन ढीमरी असन लागत हे मोला। बड़े बड़े के चोरिया म कोतरी टंगना फंसे, एकर में रोगहा बड़े जान भुंडा मन फंसत हे। काबर मोला चिन्हे असन लागत हे, मोरे घर के लइका आय ओहा, बाबूजी ला बिल्कुल याद करके बताहूँ। चल दादा, पेट ह मोर साँय साँय लागत हे, घर तरफ जाओ, मोर माँ ह खाना पका के मस्त रखे होही, ताते तात। हाँ, चल तो, चल तो, चल तो। मोर छत्तीसगढ़ हे चारों धाम। एकर माटी म तरबो। मोर छत्तीसगढ़ हे। मतरबो। घर में पहुंच गे हंव, अउ माँ जग जांव, मस्त मोर बर ताते तात रांध के रखे हवय। काबर बेटा भुखाय आहे कहिके, महतारी ला बेटा के चेत बिल्कुल लगे रहिथे। त चल रे दादा, जल्दी जा। ए माँ। अई, आगेच खेत ले गा? हाँ माँ, पहुंच गे हंव खेत ले। ए माँ वो। अई, का होगे बेटा, का होगे गा? ए माँ। का ए कहिथों? ते ना वो। हाँ। मोला बेटा कहिथस ना। हाँ। त मोर मन ह भारी गदगद लागथे माँ। हाँ गा। ए माँ। का ए? मैं खेत ले आ गे हंव माँ, अउ खाना माना नइ पके वो। सुनत हस बेटा? काय? काम बुता में बिजी रहेंव गा। बिजी रहे? अभी आगी जोगी नइ बारे हंव। त कइसे होइस हे? हाँ। बियारा म भैंसा बंधा हे। भैंसा? बियारा म बंधा हे। भैंसा, भैंसी मन हे वो। अउ पड़ू मन बंधा हे, वही दे। पड़ू मन बंधा हे? हाँ। त ओमन ला कहाँ लेगव? तरिया ल बोर के लान देतेस कहत रहेंव गा। तरिया ला? बोर के लान देतेस कहत रहेंव। रोगहा तरिया म बूड़थे तहन निकलय नहीं वो। कइसे करबे गा? कपड़ा ल हेर लेबे तहन ओला निकाल लेबे। अइसे? हाँ। त ओमन ला बोर के ले आथंव। हाँ। पड़रू मन अब्बड़ चिखला हे रोगहा मन, देखत हस वही करिया करिया दिखत हे। देख के मारबे पीटबे मत, एक तो मरहा मुँह हे। हाँ, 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 माँ। नहीं मारंव। अउ भैंसी, भैंसा, भैंसा लेगत हंव मैं। भैंसा मेछराथे, देख के काकरो भैंसा संग झगड़ा मत हो। ओ रोगहा चंदवा, चंदनीन भैंसी हे ना, हाँ। ते अब्बड़ बदमाश हे। भागथे मेछरा के। एक आदमी ठेला बांध के लेगे। हाँ, ठेला बांध के लेगे। हाँ, चल माँ, मैं जात हंव। जा। त मैं भैंसी, अरे, अरे बेटा, चलो, चलो। अरे, अरे बेटा, चलो, चलो घर तरफ अब। ए दे, ए माँ वो। घर तरफ ले आए वो भैंसी भैंसा मन ला। हाँ, ओ रोगहा पड़रू उतलइन हे, उतलइन हे। अब्बड़ पदो हे वो। हाँ? हाँ, होई तेरा। मारे थोरे कनिहा उनिहा थोरे धरा दे हे। देख रे माँ। हाँ। करिया करिया रहिस त थोड़ा गोरिया गोरिया होइस हे। हाँ। हाँ। सुनत हच का? काय माँ? मैं तभी आगी नइ बारे हंव। अब करम ला नइ चाट डरे हंव। एक तो मैं खेत ले आए हंव, अउ ये कहिथे माँ हा, भैंसी भैंसा ल तरिया ले जा कहिथे, तरिया ल बोर के ले आए हंव, खाना पकेच नइ हे कहिथे। हाँ, काबर? बताहा त झगड़ा होहे घर म, ते घर हा मोला एक एक रखना हे, ये घर ला फोर के नइ रखंव। काबर? घर फूट गे, चीज नुकसान हे। कोई बात नहीं, माँ, नहीं पर बासी नहीं हे वो। सुनत हच गा? काय? बासी माढ़े, तियासी बासी माढ़े हे। तियासी बासी माढ़े हे। कोटना म डाला हे। हाँ, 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 मत डार माँ। काबर गा? हम खा लेथन ओला। सुनत हच गा? काबर? हम हा किसान बेटा, मेहनत करने वाला बेटा होथे। हम बासी कोटना म नहीं डारन माँ, ओला हम खा सकथन। ना। बेकार कर दिही, मत खा। जल्दी ला माँ। मैं आने रांध देथंव, मत खा। लेट होहे ना वो, उहाँ बरतिहा मन ह घरवा मन ला ढकेले लेवत पूरा। ये त जिद करत ह त खा ले। हाँ दे, खा लेथन यार। चटनी हे मिर्चा के, अउ आमा के चटनी नहीं दो। आमा के चटनी हर कइसे जलिया गे रही, तब फेंक दे तरिया म ठंडा कर। काबर फेंके माँ, पैसा के चीज हे वो। वो जलिया गे, खराब हो गे रिहिस गा। ये माँ। का हो गे गा? कइसे, कइसे पसे पसे दिखथे वो? ओकरे से के कोटना म डाल देथंव कहिके, त मानच नहीं आज। ना हे माँ, काबर डालबे कोटना में? खा लेथन, देखे जाही जी। ए ले माँ, खा ले रहे हंव खाना। बासी ताय। ओ बाबूजी कहाँ गे वो? तोर बाबू त कहाँ घूमे ल गे, का गा होही? कहाँ घूमे ल गे हे? कोन शहर? ओ, तो रात में घुमाई हे। चल माँ। माँ। का होगे गा? मैं बासी खात रहेंव माँ। हाँ। अब खेत डहर जाओ। ले। कहाँ दिन भर हटर हटर करथस, आराम कर ले ना। बेटा कहाँ ना हो? बेटा घर में, आराम कर ले गा। माँ, हाँ, हाँ, हाँ। नहीं माँ, घर में आराम करे त ओती हराम हो जाही माँ। खेत तरफ के। सुनत हस? हाँ। जाय बर जाथस, अपन रद्दा म आय कर, अपन रद्दा म जाय कर, ककरो संग झगरा लड़ाई मत होबे। मैं ना माँ, अपने रद्दा म आथंव वो, अब्बड़ भठेलिया हे वो, बरहा बरहा इहाँ। वहाँ दू दू ठन बरहा रहिस हे खार में। देख के रहे कर, बरहा मन के खिस्सा। हाँ, वो तो रापा ला, रापा ला पकड़ के जाहूँ माँ। हाँ। हाँ, खप्पी तो हुए दरी। हाँ। बरहा करा मत लागे कर। नहीं लागव। हाँ। ले, जात हंव माँ, जाओ। ले जा त जा। जाओ। जाओ कहिथस, मैं रहि जा कहिथंव, तब जाहूँ कहिथस। नहीं जात हंव माँ, खेत तरफ का करबो, किसान आदमी कुछ तो काम नहीं है। अब तो सब तो धान पान तो घर में सकला गे हे। सकला गे तो। अब खेती किसानी ताय। आगू तिवरा के लुआवत ले धान ल लुआन। लुआन, हाँ, सही बात है। अब मोटर के जमाना आगे, सब हर सुखियार हो गे। सुखियार हो गे। जात हंव माँ खेत तरफ। हाँ। जात हंव वो दे। ले जा। ले जात हंव माँ। तिही ले आबे। अरे मंझनिया चले जाबे। अरे अउ संझा आबे। राहेर वो धामा। राहेर वो धामा, राहेर वो धामा वो, राहेर वो धामा। संझा आबे, मंझनिया चल जाबे। राहेर वो धामा। राहेर वो धामा रे, हाय राहेर वो धामा। खेत तरफ जाओ जल्दी। अब बाबूजी कैसे नहीं आवत हे, अतका समय हो गे। इच रद्दा म हंव, कोई बात नहीं है। चल और दादा, काबर ये धमतरी गे रहे, थोड़ा काम रहिस त, लेकिन चला। या। या। हे बाबूजी। बेटा राजेश। कहाँ गे हस गो? ए, धमतरी गे रहे बेटा। मैं अब्बड़ खोजत हंव तोला। काबर उहे ना? हाँ। हमर एक झन भतीजा ह नौकरी करथे जी। हाँ, कोन हे गो? राकेश जोशी। हाँ, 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 राकेश, हमर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओकरे करा गे रहे, थोकन काम रहिस त। का कर ले, काल दे गो? ओ कृषि अधिकारी बने हे गा। अधिकारी बने धमतरी में रहिथे। हाँ, होगा। हाँ, हाँ, बाबूजी। हाँ। हाँ, त ओकरे करा गे रहे। हाँ। त ते कहाँ जात हस गा अभी? मैं खेत तरफ जात हंव बाबूजी। काबर खेत डहर जात हस बेटा? हाँ, खेती नहीं जाहूँ बाबूजी। हाँ। त कहाँ ओनहारी पा जाबे गो? हाँ होगा, सही बात है। हाँ, बड़े बड़े बरहा उतरे हे। खाना उना खास कि नहीं खास बेटा? काबर का तो एक खेते जाथे, लेकिन खाना खाए हे का नहीं खाए, कोई पता नहीं है। रातों रात तियासी बासी खाए हंव। ओ बाबूजी ला बोलहूँ, तियासी बासी खाए हंव वो कहिहूँ, तहन घर में झगड़ा मता हे, तहन घर दू भाग हो हे, त हमरे नुकसान हे। नहीं बतावंव। कई झन कहाथे, बता दे ना, बता दे, घर फूटे कहिके। मैं जानत हंव, नहीं बतावंव, खाए हंव कहिहूँ, देखे जाही। ए बाबूजी। हाँ बेटा। खाए हंव वो। खाए हस? ओ। कैसे दिल लगा के उठावत हस गा? बाबूजी। हाँ। खाए हंव। अच्छा, खाना खाए ना? खाना खाए को पुठला खाए हंव बाबूजी। हाँ, सब्जी बनाय रहिस बेटा तोर माँ ह? मिर्चा था, मिर्चा चाप चाप के खाए बासी ले। अउ का सब्जी पकाय रहिस? अब बताहूँ, नहीं बतावंव, रखिया बरी खाए हंव बाबूजी। हाँ बेटा। रखिया बरी अउ राहेर के दार खाए हंव। अच्छा, बढ़िया बेटा। तोर ला पेट ह तने हे। काबर? भले की पेट ह साँय साँय लागत हे। बाबूजी। हाँ बेटा। रखिया बरी राहेर दार खाए हंव। काबर उही ला तो रखिया ला रही तेला बनवाय रहे बनिहार करके दू झन। हाँ बाबूजी, हाँ। ले अच्छा करे बेटा। हाँ। लेकिन जात हस खेत डहर, हाँ। लेकिन सन के रहे आ जाबे बेटा। हाँ बाबूजी, मैं सन के रहे आहूँ। हाँ बेटा। ए दे जात हँव गो। ले जा बेटा, जा। हाँ, जा बेटा। जात हँव। ले जा बेटा, जा। जा गो। ले जा ना बेटा, अब जाहूँ कहत हस त। अब नहीं जाए बेचारे त मत जा। पेट हे कि साँय साँय लागत हे। अब खेत अब चल, देखे, तिंवरा भाजी तुल हो हे अच्छा, उही झेलहूँ सारे पेट ला भरे से काम हमला हे। चल रे दादा, जल्दी जा। ए, बिमला। ए, ते खेत में आ गे हँव। अई, आ गे हो? हाँ, आ गया। का हे? खाना उना मस्त बनाए हस। हाँ। लड़का मन खाना खा डरिस? हाँ, खा के तो खेत डहर गिस एक झन ह, एक झन आय नहीं पढ़ के। एक झन पढ़ के नहीं आए? अच्छा, आवत होही वो ह। चल जाहूँ गा, जल्दी महूँ ल, टाइम होवत हे। आतेच होही, अब छुट्टी के बेरा हो गे हे। हाँ। जल्दी जाना चाहिए घर। बाबूजी, पाँव परत हँव। हाँ, खुश रह बेटा। हाँ, पाँव परत हँव। तो कनिहा नइ नवाय का गा? ए, ले वो। खुशी रह। नहीं नवा कहिथस। हो गे बेटा। आजकल के मन इसने पाँव परथे से। हाँ, सही बात हे बेटा, पढ़े लिखे मन ओसने पैर परथे गा। सुन ना। हाँ। बाबूजी। हाँ बेटा, बता ना। मोला ना। हाँ। 2 लाख के जरूरत हे। 2 लाख के जरूरत हे? हव। काबर जी, काहीं भरे हस का फार्म उर्म? नौकरी को। अच्छा, नौकरी फार्म भरे हे? हव। का चीज के नौकरी जी? बटालियन वाला। अच्छा, बटालियन वाला? हव। अच्छा, 2 लाख के एती ना जरूरत। धमतरी क्षेत्र में भरे हँव। ये धमतरी क्षेत्र में? कांकेर डहन। हाँ, ले अच्छा करे बेटा, कोई बात नहीं हे। केशकाल घाटी में। हाँ, केशकाल घाटी में। हव। तो एती काबर भरते गा? का? एती ढांय ढांय वाला हे। तो वही ला तो नक्सलाइट ला टिपहूँ। अउ हो सकथे बेटा, तुही पर गे गोली उली। नहीं परय। तेकर ले एती भर रहिते कहत रहे। उंकर मन जग एक ठन वाला रहिथे। अइसे? अब मोर जग दू तीन ठन वाला। अच्छा, तोला मिलही ते दू तीन ठन वाला। हव। अच्छा, कोई बात नहीं बेटा, तोला 2 लाख के जरूरत हे। हव। ले, मैं पैसा के व्यवस्था करत हँव बेटा। हाँ। ठीक हे? जल्दी दे। हाँ। ए बिमला। अई, का हो गे वो? पैसा के जरूरत पड़त कहत पगली, काबर धान उन बेचेन ते ट्रैक्टर के किस्त पटा दे। हाँ। आय ना? त मैं अइसे कहिथँव, कइसे? एक झन सेठ मोर लेन देन चलथे, हाँ। 3 लाख 4 लाख देथे मोला, हाँ। त मैं हा जात हँव ओकरे करा। जा पता कर दे, दिही हाँ, ते। हाँ। कुछ ला गिरवी रख दे, तब दिही। हाँ, कोई बात नहीं, दिही, मोला पैसा भरोसा हे। हाँ। हाँ, ले मैं जात हँव। हाँ। चल अउ दादा सेठ करा। ए, सेठ मन नइ हे का गा? काय गा? या, सतनाम गा सेठ। सतनाम। लेकिन तोरे करा आय रहेंव दाऊ जी। काबर हे जी? काबर? मोला बहुत लंबा रकम के जरूरत हे। काबर हमर यहाँ लड़का ना, वो नौकरी के लिए फार्म भरे हे। कतेक के जरूरत हे गा? अरे 2 लाख असन दे देते त अच्छा रहिस कहत रहेंव गा। 2 लाख? हाँ गा। ले ठीक हे जी, 2 लाख दे दूँ। अगर काहीं रखे के पड़े, ते मैं लिंक पुस्तिका तको लाए हँव जमीन के। अइसे ते पहचान के आदमी जात, पुराना आदमी हाँ, पुराना लेन देन तो तोर हमर चलते ऋण पुस्तक ला नहीं लगाए। नहीं लगाए। तो लड़का नौकरी पाही त ला के धीरे धीरे चुका देबे जी। पावत देरी दारू तुरंत वापस कर दूँ। सही बात हे। हाँ गा। 2 लाख हवे। अच्छा, 2 लाख हे? हाँ, गन ले भाई। नहीं लागे गा, तोर मोर विश्वास हे दाऊ जी। वो तो सही बात हे, आजकल दुनिया विश्वास नहीं गने के बात नहीं लागा, ठीक हे नहीं? हाँ। ले मैं जात हँव दाऊ जी। ठीक हे। नमस्कार। नमस्कार। चल अउ दादा, पैसा तो मिल गे, लेकिन गोंदा फूल गे मोरे राजा, गोंदा फूल गे मोरे राजा, छाती ला मारे बाण। गोंदा फूल गे, गोंदा फूल गे मोर राजा, गोंदा फूल गे मोर राजा, छाती ला लागे बाण, गोंदा फूल गे। मोरे राजा, गोंदा फूल गे मोर रानी, छाती ला लागे बाण, गोंदा फूल गे। छाती ला लागे बाण, गोंदा फूल गे। ए, बिमला। आई, आ गया। हाँ, आ गया। ए, 2 लाख दे हे। हाँ। दिस हवे के भाखम सेठ ह। हाँ। लेकिन वो लड़का ल दे दे, अउ ये चिल्हर दे हवय। ये चिल्हर ल ना, हाँ। काबर का तो खर्चा पानी बर खेत गहना धरा गे। त खर्चा पानी बर तो लागही। लागही त चिल्हर अतका रख लेबे, हाँ। अउ 2 लाख ल दे दे। हाँ। राकेश। हाँ, का माँ? ये बेटा पैसा आ गे गा। पैसा आ गे? हाँ। भाई खर्रा दिस लागथे ददा। त खर्रा ला देख के आहे त अइसे ए, लागथे। राकेश। आए। कोनो ल पकड़े ते नहीं पकड़े गा? वो हमर समधी ल पकड़े ना धमतरी वाला ला। अच्छा, कोई बात नहीं बेटा, लेकिन अब अपन रस्ता म जाबे, हाँ। अउ अपन रस्ता म। हम अपने रद्दा म जाथन, अपने रद्दा म आथन। हाँ, किसी के संग में मत घूमबे बेटा। नहीं घूमन हम। ले जा बेटा। हम जाथन। ले जा बेटा। देख ले पूजा, आहूं कहे, अतका बेला नहीं आए। बिमला? 12 बज गे, 1 बजे वाला हे, तब हो गया है। मनवा डोले रे सावन, हिलोरे मारे। तोरे सुरता के सुतरी मा, ओ बेरा ना रे। मन बइरी माने नहीं, देख बिना तोला राम। तेरी तेरी सुरता मोर सताथे। तोर सुरता मोला रोवाथे। आषाढ़ के बदली कस ओ, मया नइ लागे गा। दया नइ लागे गा। ये रहा, आबे ओ। गए जादूगर के रस्ता मन। तब नैना ला बिछाए बाट जोहत रहिहां। सनकिरहा आबे वो मोर सोन चिरैया। सनकिरहा आबे वो मोर सोन चिरैया। पूजा अभी ले आए जइसे लागत हे। 12 बजे आहूं कहे रिहिसे, अउ देख ले अभी नहीं आए। गए जादूगर के आगे जइसे लागत हे। ए पूजा। हाँ राकेश। कइसे बहुत लेट में आथस? मैं त अब्बड़ समय के आगे हंव। अब्बड़ समय का करिन लबारी मार। कतना आदमी मन आवत जात हे, त मैं वो पेड़ के पीछे में खड़े रहेंव। सही में? सिरतोन कहाथंव। अब कइसे उदास दिखत हस आज? अब उदास के का समस्या ते जानते हस ना। का समस्या कहिथस? मोर घर, मोर खेत। समस्या ते एक के बार बताए कर, बार बार मत बताए कर। या भारी मालदार हे, तइसे लागथे दादा। अब एला जमका के बताहूं। सुनत हस? ये काय? हमर घर, हमर खेत, सब गिरवी धरा हे। हाँ। सब मिला के ना, हाँ। वो 1.5 लाख के आसपास, या फिर ओकर से 2 लाख भी हो सकथे। अइसे का? हाँ। सुन ना। हाँ। तो जतका धरा होही गहना गोठी, हाँ। खेत खार, हाँ। ततका साहूकार ले जाबो अउ छूट जाबो। पक्का? पक्का। सिरतोन कहाथस? हाँ। पैसा धरे हस? तोला का करना ला? मैं थंव ना। मुहूं ल देख के नहीं रखय वो हा, छोड़य नहीं। बिन पैसा के तो। पैसा धरे ना, ते का चिंता करथस? यहाँ नहीं। गए जादू डारे। तम नैना ला बिछाए बाट जोहत रहिहां। रस्ता म नैना ला बिछाए बाट जोहत रहिहां। सनकिरहा आबे वो मोर सोन चिरैया। सनकिरहा आबे वो मोर सोन चिरैया। गए जादू डार के। रस्ता मन। जोहत रहिहां। रस्ता म नैना ला बिछा के बाट जोहत रहिहां। जा। हाँ राकेश। चल, चल, बोल। चल ना त फिर। चल। चल, चल। अउ कहाँ जाबे अउ ओकर बाद? ओकर बाद त नाती आराम से जाबो। अइसे? हाँ। चल फिर चल। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।